कोनी, ओळखो कोनी? आय। ए हीरालाल। तारे नामेरो धावा कर। जल्दी आजो गोरबंधाम। दन तार नामेर धावा चालू बापू। जल्दी आजो करन। हा, चालू भजने करता, चालू विषय करता हमारा धारू भाटू राठोड चेअरमन, एंद्र सामू 51 रुपया भेट छ। ए भगवंता, अरे हाक मार, हाक मारन घोग सुकागो। रात दन तार तुकारी माररे छा। कत बेसगो? जल्दी आजो, जल्दी। ए जगदंबारी तोर साथ परी आयो सारी भारत। जागो जाग वताय सता पापी लोकुर कीदो घाता हीरा। आजो रे भाया। जगदंबा तोर साथ। जागो, जागो ताजी सत। हा, आवडी। हा? अंकुश महाराज। हा, हमार जमाई अंकुश जाधव, तेनो सामुती भजनी मंडळ 51 रुपया भेट छ। जगद्गुरु सेवालाल जागो, जागो वताय सत। पापी लोकुर घात किदो। नाथा वडत्या सरीको, हैदराबादेर नवाबे सरीके जे माजरे ते, 9 मण मणे मणे तिजेर खरोची एवढी ताकद तार माई र। धर्मी सात, रामचंद्र सात आणि सेवालाल, तीन संत एक जाग भळगे। हा, झरमर झडी चालरी ती, एक केलागो, झडी थोपेर मार सामू ताकद लागगी। एक केलागो पिंडारार बुद्धी भ्रष्ट करेर मार सामू आवगो। जगद्गुरु सेवालाल हेटेर धार उच्च करन परली पार, नैया परली पार और छावणी वेगो, छावणी। रामचंद्र सात कान्होबारो भक्त, धर्मी सात बालाजीर भक्त, हमार जमाई सरीक माळ गमागी ओर। ओर नियम र माळेन कोळ वताय से बाटी कोनी खावो। मन तम विचार करो, अथांग सागरेर माई माळ गमागी, ऊ जर धुडन लाद देतोय तो कमी सामर्थ्य रे ओर माई। असो ताकतवान मनक्या, ये समाजेम वो समाजेम। साधो हित दारू चोरी दिनो पासा। दास प्रहलाद कर यादी तारे भक्त बरे दामरदी हीरालाल। आजो रे भाया। दारू चोरी दिनो पत। सेवाभाया रामराव महाराज एकच केतो तो, बापू आयेनु खोळो करन कत तमार माई जे आला बला व्यसन विये मार खोळेम ना। दारू रो, चोरी रो, गुटखा रो, पुडी रो, बीडी रो, सिगरेट रो। अब रामराव महाराजेन सेवाभाया लोक माने, सेवाभाया तो आपण दिठे कोनी, दुर्भाग्य आपणो छ, पण रामराव महाराजेन आपण दिठे। वरच कोनी माने ते परिवार कोण मानेवाळो? कोई मानेवाळो कोनी। पण कसो छ, बुडतासे जन पाहवेना, बुडतासे जन पाहवेना डोळा म्हणून कनवळा वेताय। दारू चोरीर पत दिनो। अब सरावण महिना सुद्धा काई लोक जाणरे कोनी, येर सोय काई जाणो જોઈએ। सुना, तू तो मना करीस काय, पीच कराय म्हणे। तो अशी वात केरो मतलब, सेवाभाया, गोरमाटी रो हित साधो हित। तो असो सेवाभाया पुन्हा वेवाळो कोनी वेवाळो। तो जगदंबा याडी पूछ केती याडी, हमारो भक्त तू लेगी, समाज वघाडो करगी, वघाडो। सेवा रे तारे नामेरो आजावा रे बा, आजो भजन मारा। अन सेवा रे तारे आजो भाया। सेवालाल, तारे नामेरो वाजा वाजो रे बाप, आजो भजने मा। बापू, तारे बिना सुनो लागरो छ, जल्दी आजो, जल्दी। ए हीरालाल, तारे नामेरो वाजा। आजो भाई, आजो। आजो रे भाई, आजो। तारे नामेरो वाजा वाजरो। गोर बंधारो आवाज, गोर समाजेरो तोपर भाव, लंगा देस शेरी नाव। नाव टूटी फूटी छ बापू, झुरी राजारो तोपर भाव वेतो। सेवाभाया, रुईर माय बेठो रतो, फासारम रतो। झुरी जहाज समुद्रेम डुबरी ती कच, वत्ती लोटो। कहा, वरो भाव वेतो, कारण नाव लोट दिनो, नाव लोट। बादशारी किदो फजिती, मन बळती जेर खाती। जेर खाती, तार तो पण नाही आले गो परली पारा हीरा। आजो रे भाया। बादशाह फजीत किदो। मणे मणे ती झेर खादो। 9 मण झेरेर माई मिठाई म झेर देन जगद्गुरु सेवालालेर परिस्थिती देखेन बादशाह मिठाई दे बोलो, मिठाई। गुड़ेरो रे बणाय सीरा, बाजारो रे घोड़ा नगारा। देवीरो काळी धूळेरो गंज करन जर शिरा बणातो वे, कमी ताकत छ? भाटारो काळो भाटा वठान, ओरो नंगारा किदो, ढाकडारी पानेरी झांज किदो कच, काकरीरी झांज, पानेरी थाळी, करन ई वाजा हमारे सारू शिल्लक रेगो, शिल्लक। सारी भारतेमा फेरू पण जगदंबा बोला हला। आज भजन बोला, अमर वेगे तारा बोला। असे तऱ्हाती जगद्गुरु सेवालाल सारी भारतेम पाल फेरगो, जगदंबा देवी हालो हाल बोलवन, असे तऱ्हाती तार बोल अमर वेगे, करताणी अतरा बोलतो हुयो, ए नंतर हमार जमाई भी एक 15-20 मिनिटं बोले। का? 1.5 घंटा वेगे नी आपण ढेर।